राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः। ज्वजलपा, नमस्ते। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना लाइभ ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं सकल हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्त नमस्कार, ज्वजलपा, भिं सनिल नापनापं थुगु ज्याझ्वलय् छिकपिं सकसितं लसकुस। थ्व ज्याझ्वः वालय् निकः बुधबार व शनिबार न्ह्याका वइच्वनागु खः। जि ज्याझ्वः न्ह्याकामि रचना श्रेष्ठ, नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया उपाध्यक्ष खः। कोभिड-19 सचेतना ज्याझ्वःया सदस्य खः। थ्व ज्याझ्वःया ताःतुना धइगु थीथी नांजाःपिं पाहां ब्वनाः कोभिड-19 पाखें गुकथं बचय् जुइगु, झी थ्व ल्वचं मथुइकेत छु उपाय यायेगु, थ्व ल्वचं थिल धाःसा झीसं छु उपाय यानाः सुरक्षित नकसां च्वनेगु, थ्व ल्वय् विश्वय् सकभनं न्यना वनाच्वंगु अवस्था दु, थ्व इलय् छु जुयाच्वंगु दु धइगु खँयात कयाः झीसं सकल व्यक्तिपिन्त सचेतना ब्वलंकेगु ताःतुना थ्व ज्याझ्वः जिमिसं न्ह्याका वइच्वनागु खः। थ्व ल्वचं दीर्घ रोगीपिन्त याकनं हे थियः धइगु नं दु। दीर्घ रोगी धायेबलय् आः झीसं प्रेसर, सुगर, अय् अय् रोगीपिन्त याकनं थियः धकाः यक्व हुइना भुइना जुयाच्वंगु दु। वय्कःपिन्त छु उपाय यानाः थ्व ल्वचं मथीक च्वनेगु, ल्वय् नाप ल्वायेगु प्रतिरोधात्मक क्षमता गय् यानाः थकायेगु, थ्व झीसं थ्व ल्वय्‌यात मथीकेत झीसं छु छु नसात्वँसा नयेगु, योग अभ्यास यानाः जक नं थ्व क्षमता थकाये फइ ला, छुं ल्वचं मथीकेत थः हे सचेत जुइगु ला, अले थः हे डाक्टर जुइगु ला धइगु नं थन झीसं वाःचाय्‌काच्वनागु दु। अथे धइथें आः हाकनं न्ह्याक्व हे मनूत कोरोना भाइरसया संक्रमण अप्वया वनाच्वंसां नं सरकारं आः हाकनं लकडाउन याये हे मखुत धकाः नं सरकारं निर्णय याये धुंकूगु दु। मोहनी, स्वन्ति, छठ धइथें थ्व नखः हाकनं झी लिकं नं, लिकंसं थ्यंकः वइच्वंगु दु। संस्कृति, सम्पदा हानं झीसं धाने यायेमाःगु नं अवस्था दु। झीगु संस्कृति बचय् यायेमाःगु नं अवस्था दु। झीसं गथे यानाः थ्व इलय् मनोबल थकायेगु धइगु हःपाः व सल्लाह कायेत व जिं थीथी कथंया सल्लाह सुझाव व खँल्हाबल्हा यायेत जिं थौं कोभिड-19 सचेतना ज्याझ्वलय् प्रकृति प्रेमी समूहया संस्थापक तथा आस्वा आहा उआबिबि अभियान निरोगी नेपाल दय्‌केगु अभियानया न्ह्यलुवा आः डाक्टर उमेश श्रेष्ठयात पाहां कथं जिं ब्वनातयागु दु। वय्‌कःयागु म्हसीका धायेमाःगु खःसा झीसं प्रकृति समूह नं नेपाल सरकार, दक्व सरकार व दक्व स्थानीय तहलय् आस्वा आहा उआबिबि अभियान थःगु स्वास्थ्य, थःगु ल्हातय् उचित आहार, उचित विहार व उचित विचार अभियान निरोगी नेपाल राष्ट्रिय अभियानया रूपय् प्रस्ताव नं वय्‌कलं तयादी धुंकूगु दु। आस्वा आहा थःगु स्वास्थ्य थःगु ल्हातय् धइगु मूल मन्त्र व उआबिबि उचित आहार विहार व विचारयात मूल साधनया रूपय् नाला कायेगु खःसा जक निरोगी नेपाल साकार जुइ फइ धइगु वय्‌कःया मूल मन्त्र ज्वनाः वय्‌कः न्ह्यज्यां झायाच्वनादीम्ह खः। यक्व हे अस्पतालत विकास जुइ धुंकूगु खः। अथे खःसां नं झी उपचार जक यानाः झीत लंगु अवस्था नं मरु। थःगु कुतलं हे थःगु जीवनशैली हिलाः गुकिं मनूत द्वलंद्वः मनूत फाइदा जुइकाच्वंगु दु। यक्व वासः नयेमाःपिं नं वासः नये म्वाःला वःगु दु। छगू सफल व वासः नये म्वाःला छगू सफल व गौरव जूगु लिच्वः नापं थ्व खँ कनेबलय् सकलें अजू चाः, छितः नं अजू, छि नं अजू हे चाल जुइ। थज्याःगु अजू चाःगु पुगु ज्या यानाच्वनागु पुचः खः प्रकृति प्रेमी समूह, अले थुगु पुचःया संस्थापक आदाः उमेश श्रेष्ठ नाप झी थौं खँल्हाबल्हा ब्याके त्यनागु दु। प्रकृति प्रेमी समूहया संस्थापक तथा आस्वा आहा उआबि अभियान निरोगी नेपाल दय्केगु अभियानया न्ह्यलुवा आदाः उमेश श्रेष्ठयात कोभिड-19 सचेतना ज्याझ्वलय् छितः लसकुस। धन्यवाद सुभाय् रचनाजी। हजुर, आः झी खँल्हाबल्हा न्ह्याके। दकलय् न्हापां छिसं थःगु नांया न्ह्यःने मेमेपिं डाक्टरपिन्सं थें मेमेपिन्सं डाक्टर धकाः तयादी, छिं थःगु नांया न्ह्यःने आदाः धकाः तयादीगु दु। थ्व आदाः छाय् तयादीगु थें? हजुर, आदाः, आदाःया अर्थ झी नेपाली भाषां आफ्नो डाक्टर, नेपाल भाषां धायेबलय् थःगु हे डाक्टर। हरेक मनू थःम्हं हे हेरविचार यायेमाः, थःम्हं थःगु स्वास्थ्य हेरविचार याये मफुत धकाः धाल धाःसा झी सदां निरोगी जुयाच्वने फइ मखु, आनन्दित जुयाच्वने फइ मखु। उकिया लागि चाहिँ झीसं थःगु स्वास्थ्य थः हे हेरविचार यायेमाः, व स्वास्थ्य हेरविचार याइपिन्त डाक्टर धकाः धाइ। थःगु स्वास्थ्य थःम्हं हेरविचार याइपिन्त थःगु डाक्टर अर्थात् आफ्नो डाक्टर आदाः, आफ्नो डाक्टरया चाहिँ छोटकरीं चाहिँ आदाः जुल। जिं प्रकृति प्रेमी समूहं नं मेपिनिगु उपचार यायेगु ज्या, उपचारया पेसा, उपचारया व्यवसाय, उपचारया व्यापार छुं नं याइ मखु। छु याइ ला धकाः धाल धाःसा थःगु स्वास्थ्य हेरविचार थःम्हं हे यायेमाः धइगु चेतना जागृत यायेगु ज्या याइ। थःगु स्वास्थ्य थःम्हं हे हेरविचार यायेत प्रेरित याइ। थःगु स्वास्थ्य थःम्हं हेरविचार यायेत चाहिँ छु छु यायेमाः, गथे गथे यायेमाः, छु छु यायेबलय् थःगु स्वास्थ्य हेरविचार थःम्हं याये फइ व निरोगी जुयाच्वने फइ। रोग लगे जूसां थःगु रोग थःम्हं हे चाहिँ गय् यानाः चाहिँ मदय्का छ्वये फइ धइगु विषयलय् चाहिँ ज्या याइ, उपचार यायेगु ज्या याइ मखु। उपचार जा प्रकृतिं स्वतः याइ। मनूनं चाहिँ प्रकृतिं याइगु उपचारत सहयोग यायेत थःम्हं नयेगु आहार उचित यायेमाः, थःम्हं यायेगु शारीरिक गतिविधि अर्थात् विहार उचित यायेमाः, थःम्हं मनं दिमागं यायेगु विचारिक उकिया लागि, अले आहार, विहार व विचार उचित यात धकाः धाःसा थःगु निरोगी नं जुयाच्वने फइ, रोग दःसा रोग मदय्काः नं वने फइ। प्रकृतिया नियम थथे जूगुलिं चाहिँ थःगु स्वास्थ्य थःम्हं तुं हेरविचार यानाः स्वस्थ जुयाच्वने फइ। थ्व अर्थय् जिं नं थ्व हे याना वयाच्वनागु कारणं यानाः जिं थःयु नां न्ह्यःने चाहिँ आः दा धकाः तयु खः। आः दायु अर्थ थःयु डाक्टर, आफ्नो डाक्टर। हजुर, रचना। हजुर। अले थःगु स्वास्थ्य थःगु ल्हातय्, थःम्हं डाक्टर थें जुइ, थुगु नारा कथं थःगु स्वास्थ्य थःगु ल्हातय् गुकथं जुइ, अले थःम्हं डाक्टर थः हे अले गथे जुइ थें धाःसा? हजुर, धन्यवाद। स्वास्थ्य चाहिँ सुनानं मेपिन्सं चाहिँ ठीक याना बी फइ मखु, स्वया बी फइ मखु। मांबौं नं मस्तय् स्वास्थ्य नं पुरा ठीक याना बी फइ मखु। मस्तय्सं काय् म्ह्याय्पिन्सं नं मांबौया स्वास्थ्य पुरा ठीक याना बी फइ मखु। हरेक व्यक्तिं थःयु स्वास्थ्ययु हेरविचार थःम्हं यायेमाः, उकिया लागि आहार उचित जुइमाः। आहार उचित जुइमाः धयु छु ला धाःसा झीसं गु नयेगु खः, गुकथं चाहिँ झीसं चाहिँ खुसी जुयाः आनन्द साथ नइ, व नयु चाहिँ झीसं शरीरय् दुने वनाः चाहिँ पचय् जुइ फयेमाः, पचय् जुयाः चाहिँ शरीरं उकिपाखें फाइदा काये फयेमाः। अले शरीरं कायेमाःगु फाइदा रस काये धुंकाः, अले वांछ्वये माःगु छ्याःख्वंगु फोहर वांछ्वये फयेमाः। हरेक दिन, हरेक दिन चाहिँ थुकथं मज्जां नयाः, मज्जां पचय् यानाः, मज्जां छ्वये फत धकाः ला अज्याःगु आहार चाहिँ उचित। झीयु शरीरयु गु पाचन प्रणाली खः, प्रकृतिं झीत गज्याःगु आहार ब्यूगु दु, उके चाहिँ अप्वः प्रशोधन मयासें, गथे खः, जा नयेगु खःसा चाहिँ चु मबू जाकियु जा, खःसा रफेज, रेसा दइ। रेसा दत ला चाहिँ अले झीसं चाहिँ झीयु पाचन प्रणाली अनुसार दुने वनाः चाहिँ आन्द्राय् प्यपुनि मखु। आन्द्राय् गति कय्कुन्यु चकुन्यु, ककुन्यु चकुन्यु थें, कय्कुन्यु चकुन्यु थें जुयाः आन्द्रा व झी प्वाःयु गति चले जुइ। व गति अनुसारं चाहिँ झीयु चाहिँ झीसं नयेगु चिज टुक्रा टुक्रा जुजुं आन्द्रा दुने हि साला काइ, व वांछ्वये माःगु चाहिँ अले क्वय् क्वय् वनी, क्वय् क्वय् वनी, क्वय् क्वय् वनी। व अले नयाः छन्हु लिपा चाहिँ लिसायु रूपं झी मलद्वारपाखें विसर्जन यानाः वांछ्वयेगु ज्या जुइ। थथे नयाः पचय् यानाः शरीरं रस कयाः हि ल्वाकछ्यानाः हिपाखें चाहिँ शरीरभरि फुक्क चाहिँ पोषण थ्यंकाः अले वांछ्वये फत धकाः धाल धाःसा झीयु पाचन सफल जुल, नयु सफल जुल, अज्याःगु आहार उचित जुइ। थौंकन्हय् दक्वसिबय् तःधंगु समस्या छु धाःसा मनूतय्सं नयेबलय् चाहिँ मज्जां नइ, नाइसे च्वंपति, च्वकर अप्वः मरुपति, नयेत स्वयाच्वंगु अप्वः मनूतय्सं झीयु शहर बजारय् आन्द्रा थथे थथे सनीबलय् गु किसिमं चाहिँ न्ह्याना वनेमाःगु खः, झीसं नयु व न्ह्याना वने फइ मखु, च्याप च्याप जुयाः चाहिँ न्ह्याना वनेगु ज्या चाहिँ बिस्तार जुइगु का, ट्राफिक न्ह्याना वनेगु गु खः, ट्राफिक जाम जू वनी। उकिं यानाः झीत कब्जियत जुइ, कब्जियत जुल धाःसा चाहिँ अले उकिं यानाः चाहिँ हि फोहर जू वनी, हि फोहर जुल धाःसा चाहिँ हियु सञ्चालन गडबड जुइ, हियु सञ्चालन गडबड जुल धाःसा अले फुक्क कोषतय्सं गु किसिमं चाहिँ पोषण काये फयेमाःगु खः, व काये फइ मखु, पोषण काये मफुत धाःसा चाहिँ कोष अंग तन्तु बांलाक ज्या याये मफुत धाःसा अले झीत चाहिँ रोग लक्षण पिहां वइ, गनं स्याइ, गनं म्वाना वइ, गनं चासुइ, गनं चाहिँ ह्याउँसे च्वनी, गनं ख्वाउँसे च्वनी, गनं झमझम जुइ, गनं इस्सुइ, थज्याःगु किसिमं चाहिँ अनेक किसिमं समस्या पिहां वइ। थ्व पिहां मवय्‌केत चाहिँ झीसं चाहिँ पचय् जुइक नये फयेमाः। गु नयेगु नसा चाहिँ थौं नयाः बांलाक पचय् जुयाः कन्हय् वांछ्वये फइ, म्वाःमरु चिज, अज्याःगु आहारत चाहिँ उचित धकाः धाइगु। थज्याःगु आहार धइगु छु धाःसा चु मबू जाकियु जा, च्वकर दु चुंयु मरि, ढेँडो, अले झी चाहिँ विभिन्न कनि, छ्व, थज्याःगु चाहिँ च्याखला, थज्याःगु चाहिँ पूर्ण अन्न खः, उकिया चाहिँ आहार छगू भाग, अले वांगु, वांछ्वः व वांगु मेगु तरकारी यानाः छगू भाग, अले झी भ्वय्‌बलय् जक सिसा कुसा नयेगु चलन दु झी नेवाःतय् अप्वः, अथे मखु। हरेक झी चाहिँ जा नयेबलय्, बैजु नयेबलय् न्ह्याबलें नं सिसाफुसा नयेमाः। छगू भाग सिसाफुसा, छगू भाग वाउँगु, छगू भाग अन्न, जाकि वा छ्वयु वा कनियु वा न्ह्यागुसां एक दल्ले अन्नयु चाहिँ छगू भाग चाहिँ, थथे यानाः चाहिँ स्वंगू भाग आहार बराबर जुल धायेगु। झीसं नचुक न्ह्ययाः नयेबलय्, वातु वाला नचुक न्ह्ययाः नयेबलय् दुने प्वाथय् वनाः पचय् जुइत अःपुइ, आन्द्राय् नं पचय् जुइत अःपुइ, अले आन्द्रां चाहिँ रस साला कायेत नं अःपुइ, अले वांछ्वये माःगु चाहिँ झी मलद्वारपाखें वांछ्वये नं अःपुइ। थ्व ज्या चाहिँ न्हिं न्हिं सुथय् न्हापां जुइ फयेमाः वांछ्वयेगु ज्या। व वांछ्वयेगु ज्या जुल धाःसा, अले सुथय् वांछ्वयेगु ज्या जुल धाःसा प्वाः याउँसे च्वनी, न्हिच्छित छ्यं नं याउँसे च्वनी। गन वनाः वइ धकाः चाहिँ झी आतय् जुइमाःगु अवस्था वइ मखु। थथे जुयाच्वन धाःसा झी रोगी जुइमाःगु कारण चाहिँ हि उत्पन्न जुइ मखु। छगू थ्व आहार थथे जुइमाल। अले झीगु गतिविधि ठीक जुइमाल। विहार धइगु चाहिँ शरीरं याइगु गतिविधि का। शरीरं चाहिँ छु छु याये फयेमाल धाःसा फ्यतुइ अःपुक फ्यतुइमाः, अःपुक दने फयेमाः, अःपुक न्यासि वने फयेमाः, अःपुक ज्या नं याये फयेमाः, अःपुक चाहिँ क्वछुइ नं फयेमाः, थस्वये नं फयेमाः। थ्व फुक्क ज्या चाहिँ झीसं अःपुक झीसं न्हिं न्हिं योग व्यायाम यायेमाः। तन्के ज्यू, खुम्चे ज्यू किसिमं, विभिन्न किसिमं चाहिँ योग व्यायाम यायेमाः। व योग व्यायाम यानाच्वन धाःसा झीगु फुक्क ज्वरनित, खुम्चे ज्यू, तन्के ज्यू फुक्क अःपुइ, अःपुक संके फइ, ल्हाःतुति फुक्कं अःपुक संके फइ, थस्वये नं फइ, क्वस्वये नं फइ, खवय् स्वये नं फइ, यायेमाःगु ज्या फुक्कं, ब्वाँय् वनेमाःसा ब्वाँय् वने नं फइ, सुंक च्वनेमाःसा सुंक च्वने नं फइ। थ्व फुक्क गतिविधि शरीरं याइगु फुक्क गतिविधि चाहिँ ठीक जुइ फयेमाः। थ्व एक्सरसाइज अर्थात् योग व्यायाम, योग आसनत व अंग व्यायाम यानाच्वन, न्हिं न्हिं यानाच्वन, कम से कम हप्ताया चाहिँ न्यान्हु खुन्हु यात धकाः धाःसा झीगु शरीरया अवस्था बांलाः च्वनी। उचित विहार धइगु झी आः थ्व फुक्क ज्या यायेगु, ठीक ढंगं यायेगु चाहिँ यानाच्वनेमाः, एक्सरसाइज नं यायेमाः, न्यासि वनेगु ज्या नं यायेमाः, थःगु दैनिक कर्तव्य नं पूरा याना वनेमाः। थ्व चाहिँ उचित विहारया अंश जुल। मेगु उचित विचार धइगु छु धाःसा झीसं न्ह्याबलें बांलाःगु विचार यानाच्वनेमाः। सुइत नं स्यंकेगु, अज्याःगु विचार याये मज्यू, तं पिकनाच्वनेगु अज्याःगु विचार याये मज्यू, चिन्ता कयाच्वनेगु अज्याःगु विचार याये मज्यू, सकसित सम्मान यायेगु, सकसित प्रेम यायेगु, सकसियां भिं जुइमाः धकाः चाहिँ मनं तुनाः न्ह्याबलें चाहिँ कर्पिनिगु नं भिं जुइमाः, थःगु नं हानि मजुइमाः, व विचार तयाः चाहिँ फुक्क झीगु क्रियाकलाप न्ह्याकेगु झीसं विचार यात धकाः धाःसा अज्याःगु विचार चाहिँ उचित जुइ का। थथे यानाः चाहिँ आहार उचित, विहार उचित, विचार उचित जुल धाःसा न्ह्याबलें ठीक यायेगु चाहिँ उपाय छु धाःसा उचित आहार, विहार, विचार नकतिनि धइथें न्ह्याःगु उचित आहार, विहार, विचार थथे जुयाच्वन धाःसा झी छुं नं रोग लगे जुइ धकाः ग्याये नं म्वाः। सय्कं चाइ, ज्वर वइ, मुसु वइ धकाः ग्याये नं म्वाः, छेरे जुइ धकाः नं ग्याये नं म्वाः। थज्याःगु हे मजुल धकाः धाःसा अले झी प्रेसर जुइ, सुगर जुइ, दम जुइ, बाथ जुइ, क्यान्सर जुइ धकाः ग्याये नं म्वाः। थ्व हे झ्वलय् थौंकन्हय् गु कोभिड-19 या चाहिँ झीसं आः चर्चा यायेत्यनागु खः, थ्व खनाः नं ग्यायेमाःगु अवस्था जुइ मखु। थःगु स्वास्थ्य हेरविचार न्ह्याबलें झीसं थःम्हं यानाच्वन, यायेमाःगु आहार उचित यानाच्वन, विहार उचित यानाच्वन धकाः धाःसा कोभिड-19 खनाः नं ग्याये म्वाः, सय्कं चाइ धकाः नं ग्याये म्वाः, छुं नं रोग खनाः चाहिँ ग्यायेमाःगु अवस्था वइ मखु। धयागु चाहिँ झीसं थुलि खँ थुल धकाः धाःसा झीत न्ह्याबलें अःपुयाच्वनी। थ्व छुं नं रोग व महामारी वइ, झीत यंकी, अब आः सी धकाः चाहिँ ग्यायेमाःगु अवस्था वइ मखु। झी पूरा आयु म्वानाः वनेत्यंका फुक्कसित चाहिँ नमस्कार यानाः वने फइगु अवस्था। हे दिं हयेत चाहिँ प्रकृति प्रेमी समूहं नं ज्या यानाच्वंगु खः। हजुर, सिर्जना। हजुर। उचित आहार, उचित विहार, उचित विचार धयागु खँ नं वन ला। आः लःया मात्रा नं महत्त्वपूर्ण जू धाइ डाक्टर साहेब। उचित विहार धयागु, अज्याःगु विहार अनुचित जुइगु। हजुर, आः थ्व लःया मात्रा चाहिँ झीसं झीगु शरीरय् गुलि माः धकाः धाःसा, गर्मी महिनाय् छम्ह वयस्क 3-4 लिटर लः तक माः, यक्व गर्मी जुइबलय्। अले झी चिकुला 1.5 लिटर निसें अप्वःलय् 2.5 लिटर तक चाहिँ लः माः का। अब लः गुकथं त्वनेमाः धकाः धाःसा, झी सुथय् दनि सातं चाहिँ झी यायेत चाहिँ झीसं चाहिँ दनि सातं चाहिँ स्वंगू निसें प्यंगू गिलास, थ्व धइगु चाहिँ गुलि धाःसा करिब करिब 1 लिटर लः। झीगु मनूया साइज स्वयाः चाहिँ स्वंगू निसें प्यंगू गिलास लः चाहिँ त्वनेमाः का। व लः त्वन धकाः धाल धाःसा, अले झीत चाहिँ चच्छि लः मत्वनागु थ्व बाहेक चाहिँ झीत चाहिँ अले गु आन्द्राया गति सुचारु जुयाः चाहिँ अले मल विसर्जन यायेत अःपुइ का। मल विसर्जन अःपुक जुइ का। सुथय् 1 लिटर लः, लगभग 1 लिटर लः त्वन ला। सुथय् लगभग 1 लिटर लः त्वन धकाः चाहिँ झीसं लः लिउ, मेगु लः गुइलय् त्वनेगु धकाः लः धुंकाः चाहिँ 1 निसें 2 घण्टा भित्रय् चाहिँ छगू गिलास लः त्वनेमाः। अनं चाहिँ हानं 1 घण्टा लगभगय् छगू गिलास लः त्वनेगु। अनं हानं 1 घण्टा लगभगय् छगू गिलास लः त्वनेगु। अले झीसं दिं त्यय्काः लः त्वने ज्यू कि मज्यू, डाक्टर साहब? थथे यानाः चाहिँ बहिनय् घण्टाय् छगू गिलास लः त्वनेमाः। दिं त्यय्काः लः त्वने ज्यू ला कि मज्यू धइगु सवालय् चाहिँ गुकथं बिचाः यायेमाः धकाः धाःसा, चान्हय् पिसाब डिस्टर्ब जुइ, न्ह्यः डिस्टर्ब जू चाहिँ ज्यू दिं न्ह्यः। यदि पिसाबं डिस्टर्ब मजू धाःसा चाहिँ द्यनेबलय् चाहिँ छगू गिलास लः त्वंसां ज्यू का। आः न्हिनय् चाहिँ एक एक गिलास लः त्वनेबलय्, छगू छगू गिलास लः त्वनेबलय् 5 बजे लिपा लः मत्वन धकाः धाल धाःसा अक्सर मनूतय्त चान्हय् चाहिँ पिसाबं डिस्टर्ब मयाः का, दुःख मब्यू का। दुःख मब्यूसा चाहिँ द्यनेत लः त्वने ज्यू। यदि पिसाबं डिस्टर्ब जुयाच्वनी, न्ह्यः डिस्टर्ब जुयाच्वनीसा चाहिँ द्यनेत लः मत्वंसां ज्यू का। थुकथं चाहिँ लःया नियम चाहिँ झीसं पालन यात धकाः धाःसा उकिं कायेमाःगु फाइदा झीत जुइ, हानि छुं नं जुइ मखु, फुक्कं चाहिँ स्वास्थ्य ठीक जुयाच्वनी। हजुर। हजुर। अले व्यायामया बारे नं झी छकः खँ ल्हाये का ला। योग, जिम, जुम्बा, अले मर्निङ वाक, रनिङ, जगिङ, अनेक कथंया व्यायाम दुने गज्याःगु व्यायाम याःसा झीत अप्वः फाइदा जुइ थें? अब व फुक्कं व्यायाम याये ज्यू, छिं नकतिनि धयादीगु फुक्कं व्यायाम याये ज्यू। व्यायाम यायेबलय् झीसं चाहिँ मुख्य ध्यान बीमाःगु छु धाःसा, झीगु फुक्क शरीरयागु जोर्नीत खः नि, पतिंचाया जोर्नी निसें ककुया जोर्नी फुक्क सञ्चालन जुइगु व्यायाम, अले तन्के यायेमाःथाय् तन्के नं याये फइगु, खुम्चे जुइमाःथाय् खुम्चे नं जुइ फइगु। थज्याःगु फुक्क चाहिँ आइटम दुगु व्यायाम चाहिँ दक्वसिबय् हिसाबं चाहिँ छु खने दु धकाः धाःसा, झी अंग व्यायाम फुक्क ल्हाःया मिखा तक फुक्क सञ्चालन याःगु अंग व्यायाम छगू सेट फुक्कं यायेमाः, च्वय्‌निसें क्वय् तक फुक्कं। थ्व बाहेक अले मेगु झी चाहिँ जँया व्यायाम मुख्य। जँ तन्के याःगु, खुम्चे याःगु, तुति तन्के याःगु, खुम्चे याःगु, थ्व फुक्क व्यायाम। थ्व फुक्क व्यायाम छुके समेटे जू धाःसा अंग व्यायाम व योगासन। योगासन व्यायामय् चाहिँ थ्व फुक्क दु का। मखु ला, आः जुम्बा यानाः नं छगू किसिमया फाइदा दु, कराते म्हिताः छगू किसिमया फाइदा दु, तालतालया व्यायाम तालतालया फाइदा चाहिँ अंग व्यायाम व योगासन व्यायाम खः। थ्व अंग व्यायाम व योगासन व्यायाम न्हि 1 घण्टा लगभग, 1.25 घण्टा व्यायाम, आसन, प्राणायाम, ध्यानया चाहिँ छगू सेट दय्कूगु दु का। व सेट चाहिँ झी युट्युबय् नं दु। व सेट चाहिँ झी प्रकृति प्रेमीतय्सं चाहिँ अभ्यास यानाच्वनागु दु। व सेट यायेबलय् चाहिँ 1.25 घण्टाया भित्रय् चाहिँ फुक्क आइटमत वं। उकिं चाहिँ शरीरत तगडा यानातयेत व लचकता, छगू व्यायामया उद्देश्य शरीर बल्लाकेगु, मेगु उद्देश्य चाहिँ लचकदार यायेगु। शरीरया लचकता बढे, इलास्टिसिटी नं जुइमाः। अले फुक्क थ्व दह्रो बल नं लायेमाः। बल गु चाहिँ बल मालीबलय् बल नं माः, लचकता जुइमाःबलय् लचकता नं माः। थ्व चाहिँ झीगु प्रकृति प्रेमी समूहया गु सेट खः। उकिं चाहिँ थ्व उद्देश्य चाहिँ पूरा याः का। हजुर। थन डाक्टर साब, थन छगू निगू झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं प्रश्न नं यानादीगु दु हला। उचित आहार दुथें तुं अनुचित नं दु जुइ, छु नये ज्यू, छु नये मज्यू धकाः नं। झीसं चाहिँ मापदण्ड थुइके माल का। उचितया मापदण्ड चाहिँ नया पचय् यानाः चाहिँ वांछ्वये नं फु, अज्याःगु आहार चाहिँ उचित जुल। नयेबलय् चाहिँ मजां नयेगु, अले पिकायेत चाहिँ उं उं याना धाःसा अज्याःगु आहार अनुचित का। अब व छु लाये धाःसा मैदां दय्कातःगु फुक्क आहार हे थ्व नयेबलय् चाहिँ, नयेबलय् अःपुइ सातं साः थें च्वनी, पिकाये रफेज यक्व मरु, ला, खेँ, दुरुया आइटम थुपिं अप्वः नल धकाः धाःसां नं, अले रफेज गाइ मखु, छ्याकुं गाइ मखु, पिकायेत चाहिँ थाकुइ, अले वासः नये माली का। हे, झी चाहिँ मल पिकायेत चाहिँ थाकुइपट्टि गुलि नं आहार खः, व चाहिँ उइत चाहिँ अनुचित कोटि तयेमाः। मल पिकाये थाकुइपट्टि आहारत अनुचित कोटि तयेमाः। थ्व खँ चाहिँ आः झीसं गुलि प्रशोधन यात, उलि अप्वः चाहिँ आहार अनुचित जुइ का। गुलि कम प्रशोधन यात, उलि अप्वः चाहिँ आहार उचित जुइ का। मापदण्ड मुख्य चाहिँ छु धाःसा, नयेबलय् नं आनन्दं नये फयेमाल, शरीरं नं आनन्दं साला काये फयेमाल, अले मल वांछ्वयेत नं, दिसा वांछ्वयेत नं, दिसा पिकायेत नं अःपुक पिकाये फयेमाल। दिसा यायेगु ज्या चाहिँ 1-2 मिनेटं सम्पन्न जुइमाः का। टोयलेट दिउ थासय् घन्टौं च्वन्यु, आधा घण्टा च्वन्यु, 10-15 मिनेट च्वन्यु थाय् मखु व पिकायेत। अन चाहिँ 2-4 मिनेटया भित्र चाहिँ पिकायेगु ज्या सम्पन्न यानाः चाहिँ पिहां वये फयेमाः। व अज्याःगु आहार नल धाःसा चाहिँ उइत चाहिँ उचित धाइ, व अय् मजुइगु आहार फुक्क अनुचित। हजुर। हजुर। डाक्टर साब, हानं मेगु छगू स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं प्रश्न न्यनादीगु दु। प्रकृति प्रेमी समूहया अनुयायीत गुलि दु, थ्व समूहयात फलो गथे यानाः यायेगु धकाः नं न्ह्यसः तयादीगु दु का वय्कःपिन्सं। हजुर। थौंकन्हय् तथ्याङ्क अनुसार चाहिँ प्रकृति प्रेमी समूहया सदस्यत करिब करिब 15,000 प्लस दु का। 15,000 स्वयां भचा अप्वः दु। फुक्क वर्गया सदस्यत हिसाब यायेबलय्, विभिन्न वर्ग, च्यागू वर्गया सदस्य दु, फुक्क हिसाब यायेबलय् चाहिँ 15,000 स्वयां अप्वः दु। अले प्रकृति प्रेमी समूहत सम्पर्क तयेगु थाय् गन धाःसा प्रकृति प्रेमी समूहया सिटी अफिस झीगु चाहिँ ललितपुर महानगरपालिका 15 नम्बर वडा 7 बाटो चक्रपथ, अले निरोग धाम धाःगु छेँ चाहिँ प्रकृति प्रेमी समूहया चाहिँ कार्यालय अफिस का। अले आः जि नवानाच्वनागु थाय् चाहिँ निरोग आनन्द धाम दलचुकी का। थ्व चाहिँ गन थाय् लाः धाःसा ललितपुर जिल्लाया नक्सा स्वयेबलय् ठ्याक्कै बिचय् लाः का। 7 बाटं 20 किलोमिटर मोटरया लं दक्षिण वल धकाः धाःसा थ्व निरोग आनन्द धामय् थ्यं। आः झी सम्पर्क सूत्र छु धाःसा एक, 7 बाटो प्रकृति प्रेमी समूह फेसबुक प्रोफाइल दु, प्रकृति प्रेमी समूह नेचर लभर्स ग्रुप धइगु ग्रुप दु, नेचर लभर्स ग्रुप प्रकृति प्रेमी समूह धइगु ग्रुप दु का। अले प्रकृति प्रेमी समूह पेज नं दु का। उकिपाखें लाइक यानाः फ्रेन्ड्स नं जुइ जिल। अले प्रकृति प्रेमी समूह नेचर लभर्स ग्रुप झी विभिन्न माध्यमं सम्पर्क जुइ ज्यू। अले ब्याक टु कमन सेन्स, www.backtocommonsense.org.np थ्व चाहिँ झीगु वेबसाइट खः। उकी नं झी स्वयाः, उकिपाखें नं झी चाहिँ सम्पर्क वये ज्यू। हजुर। थन छम्ह हानं स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं हाकनं नं छगू न्ह्यसः तयादीगु दु। न्हाय् सुख्खा जुयाच्वंगु दु, छु यायेगु डाक्टर साहेब धकाः नं न्यना हयादीगु दु का। न्हाय् सुख्खा जुइगु चाहिँ कारण छु धकाः धाःसा, झीसं आः थ्व कोभिड-19 गु किसिमं चाहिँ महामारी यक्व हे माःगुसियां अप्वः हल्ला जुल। उकिं यानाः चाहिँ झीसं चाहिँ शरीर अप्वः क्वाइगुपति, शरीरय् दुने अप्वः गर्मी बढे जुइगुपति झोलत अप्वः त्वन, अज्याःगु चाहिँ आइटमत अप्वः नयाच्वंगु जुइ फु। उकिं यानाः चाहिँ अले शरीरय् गर्मी अप्वः बढे जुयाः चाहिँ न्हाय् सुख्खा जुइ का। यदि अज्याःगु झोल, गरम मसलाया झोल, हलुया झोल, अले आः झी चाहिँ गुर्जोया झोल, थ्याउ थ्याउ जक अप्वः त्वनाच्वन धकाः धाःसा गर्मी बढे जुइ। व चाहिँ अप्वः त्वने नं मज्यू। शरीरय् दुने चाहिँ ख्वाउँ अप्वः बढे जुयाच्वंसा जक व त्वनेगु ठीक जू, नत्र ख्वाउँ यक्व बढे मजू जूसा चाहिँ व यक्व त्वनाः फाइदा मरु, गर्मी बढे जुया कि मखु, गु छु जू जानानिस। हजुर। अले हाकनं मेम्ह स्वकुमि भाजु सुरज महर्जनं छगू न्ह्यसः तयादीगु दु। जि आइसोलेसनय् छेँय् हे च्वनाच्वनागु दु, जिं छु याये माली धकाः न्ह्यसः तयादीगु दु। च्वना धकाः चाहिँ धयादीगु खः ला? हजुर, हजुर। आइसोलेसन, आः थ्व कोभिड-19 त सर्वरोग धकाः आः झीसं चाहिँ छेँय् च्वने ज्यू। छेँय् च्वना चाहिँ आः व लसकुस मजुइक चाहिँ छेँय् च्वना ज्यू, छेँय् च्वना चाहिँ उचित, लक्षण, हल्का लक्षण दःसा चाहिँ, सेखं ज्वर, मुसु, थज्याःगु लक्षण दःसा चाहिँ हल्का शरीरय् गर्मी बढे जुइगु किसिमं चाहिँ झोल व आहार आः थथे लक्षण खनेदय्काः नं कोभिड-19 या लक्षण धइगु जुइ फु, न्हासं चाहिँ छुं आः व गन्ध चाल मदये फु, म्ये चाहिँ सवाः मथुइ फु, थज्याःगु थज्याःगु लक्षण पिहां वइ। ज्वर नं चर्को नं जुइ फु, थज्याःगु लक्षण जुल धकाः धाल धाःसा चाहिँ हल्का आहार यानाः, आराम यानाः, अले हल्का गर्मी बढे जुइगु चाहिँ झोलत गु वा प्रचार यक्व हे जुयाच्वंगु दु, गुर्जो लगायत गरम मसलाया झोलत, थुपिं चाहिँ हल्का भतिभति जक गरम जुइक चाहिँ यायेमाः, यक्व गरम जुइक नं मज्यू। उचित आहार, थ्व अवस्थाय् उचित आहार गय् जुइ धाःसा झोल आहार, हल्का आहार या उचित जुइक। यक्व प्वाःचाय्क त्यंक नल धकाः धाःसा ज्वर आहार जक यायेमाः। हल्का आहार जुइबलय् चाहिँ आः ज्वर कम यायेत अःपुइ। व बाहेक आः झी चाहिँ ज्वरया वासःत यदि चर्को जूसा चाहिँ ज्वरया वासःत नं प्रयोग यायेमाःगु अवस्था वइ। मखुसा चाहिँ उचित आहार विहार व बिचारं यानाः हे अधिकांश आः थ्व कोभिड-19 पोजिटिभ जूपिं मध्ये अधिकांश मनूत, 97% सियां अप्वः मनूत छुं हे वासः प्रयोग मयासें ठीक जुयाच्वंगु दु। उकिं चाहिँ थुकिचाय् चाहिँ ग्याःचिकु मतासे चाहिँ झीसं चाहिँ बांलाक खँ थुइकाः चाहिँ उचित आहार विहार बिचारय् वन। उ अवस्थाय् चाहिँ छेँय् हे आइसोलेसनय् च्वनाः नं लसपस मयासें, परिवारया सदस्यत नाप लसपस मयासें, अपाय्सं बन्दाबन्दी यानाच्वनेमाःगु नं मखु, लसपस मयासें बांलाक च्वंसा उकिं चाहिँ छुं नं जुइ मखु। झी चाहिँ रोग नं ठीक जुयावनी, फुक्कं ठीकठाक हे जुयाच्वनी। हजुर। अले बिचार यायेत उचित यायेत गज्याःगु अभ्यास यायेमाली, छम्ह व्यक्तिया जीवनशैली, जीवन दैनिकी गथे यानाः न्ह्याकेमाली डाक्टर साहेब? बिचाः उचित यायेगु धइगु दकसिबय् मुख्य खँ, सुयां नं हानि मजुइमा। सुयां नं हानि मजुइमा। थःगु पाखें सुयां नं हानि मजुइमा। सुयां नं हानि मजुइमा। जिगु पाखें सुइत नं हानि मजुइमा। जिगु पाखें फछिं फतले सकसिगुं कल्याणय् सहयोग हे जुइमा धइगु बिचाः यानाः चाहिँ थःगु फुक्क दैनिकी हावा चले यायेमाः। मेपिनिगु हानि मयायेगु मुख्य बुँदा का उचित बिचारय्। आः थुकिया लागि छु ला, तं पिकायेगु ज्या मयाये माल। तं पिकनाच्वंगु ख्वाः खन ला मेपिनिगु हानि जुइ, ख्वाः खनीसातं हानि जुइ। उकिं तं पिकायेगु ज्या मयाये माल। परिवारय् सदस्यत नाप नं बांलाःगु व्यवहार याये माल, तं पिकना मखु। तं पिकाये माःगु कारण हे मदु। न्ह्याबलें नं हरेक समस्या धइगु, समस्यात मनूतय्त वयाच्वनी, वनाच्वनी। हरेक समस्या चाहिँ बांलाक सरसल्लाह यानाः, परिवारय् दुने बांलाक सरसल्लाह यानाः, पासा भाइपिनि दुने बांलाक सरसल्लाह यानाः न्ह्याः वनेगु, जःलाखःला नाप बांलाक सरसल्लाह यानाः न्ह्याः वनेगु यात धकाः धाःसा झी सुं नाप तं पिकाः च्वनेमाली नं मखु, ल्वाना च्वनेमाली नं मखु। सदां अले तं पिकायेगु ज्या याये मज्यू, ग्यायेगु चिन्ता कायेगु ज्या याये मज्यू, थःम्हं याये अपमान याये मज्यू, फुक्कसित सम्मान व कृतज्ञता जाहेर याना वनेमाः। छाय्धाःसा झीत म्वायेत समाजय् हरेक मनुखं सहयोग यानाच्वंगु दु। थन न्ह्यःने दुम्ह मनुखं नं सहयोग याःगु दु, तापाकय् च्वंम्ह तापालय् च्वंपिन्सं नं सहयोग यानाच्वंगु दु। इमिगु सहयोग मदय्कं नये नं खनी मखु, पुने नं खनी मखु। आः थ्व विभिन्न गु, आः थ्व हे जुम कार्यक्रम का। झी जुम कार्यक्रम चले यायेत संसारया सात समुद्र पारिपिन्सं झीत सहयोग यानाच्वंगु दु। मखु ला, इमित नं धन्यवादया झीगु भावना दयेमाः, इमित नं धन्यवाद बीमाः। फुक्कसिया संसारभरय् फुक्कसिया फुक्क मनूतय् सहयोग यानाः झी चाहिँ झीगु ज्या न्ह्याकाच्वने फुगु अवस्था खः धइगु थुइकाः फुक्कसित धन्यवाद, कृतज्ञता जाहेर यात धकाः धाःसा झीगु मन एकदम याउँसे च्वनी, हलुका जुइ, प्रफुल्ल जुइ, दुःख गुलिसं जुइ मखु, आनन्दया आनन्द जुयाच्वनी। थथे जुल धाःसा रोग हे जुइ मखु अले। ख्वाः खिउँकाच्वन, न्ह्याबलें तं पिकयाच्वन, चिन्ता कयाच्वन, मेपिन्त सीम्ह धाल, मेपिन्त ब्वः बिल, मेपिन्त दोष बिल, थःगु समस्या मेपिन्त जक दोष बीगु ज्या यात धकाः धाःसा झीगु बिचार गुलिसं उचित जुइ मखु। जिगु समस्याया कारण जि हे खः, जिं हे समाधान यायेमाः। जितः म्वायेत, जिं बांलाक ज्या यायेत फुक्कसिनं सहयोग यानाच्वंगु दु। इपिं फुक्कसित धन्यवाद, नमस्कार धइगु भाव चाहिँ न्हिं न्हिं जुइमाः। सुथय् न्हापां थ्व थज्याःगु खँ लुमंकेमाः। थथे धकाः धाःसा झीत गुलिसं दुःख जुइ मखु, खिउँ ख्वाः तयाच्वने नं माली मखु, न्ह्याबलें न्हिलाः म्वाये फइ। हजुर। हजुर। खः डाक्टर साहब। अले कोरोना भाइरसया जोखिम दु ला, अले कोरोना भाइरस खनाः ग्याये म्वाः नं धकाः निरन्तर धयाच्वनादीगु नं दु ला। अले लना वंपिनिगु ल्याः नं अप्वः हे जुयाच्वंगुलिं आत्मविश्वास नं झीके बियाच्वंगु दु। मेखे लखौं मनूत पुले नं धुंकल। कोरोना भाइरस व थौंया ईया विषयलय् नं छकः कनादिसँ। आः थ्व कोरोना भाइरस धइम्ह आः न्हूम्ह तिनि पिहां वःगु भाइरस मखु। थ्व भाइरस न्हापा न्हापा झीसं मस्यूबलय् नं दु। आः थ्व मनूतय्सं स्यू चाहिँ गुबलय् निसें धाःसा इस्वी सम्बत 1960 यो दशकय् चाहिँ झी पश्चिम युरोपय् च्वंपिन्सं चाहिँ थ्व पत्ता लगे यात। मतलब पश्चिम युरोप, अमेरिका थ्व पत्ता लगे यात। थ्व कोरोना भाइरस चाहिँ सेखं चाइबलय् खनेदइगु भाइरस, मुख्य यानाः स्वता भाइरस मध्ये छता भाइरस थ्व का। सेखं चाइबलय् अप्वः खनेदइगु भाइरस राइनो भाइरस, अले मेगु चाहिँ इन्फ्लुएन्जा भाइरस, अले दकसिबय् कम खनेदइगु चाहिँ थ्व कोरोना भाइरस का। आः थ्व कोरोना भाइरस चाहिँ आः थ्व 2019 इस्वी सम्बतया लास्ट पाखे चाहिँ चाइनाय् न्हू प्रजाति खनेदत, न्हू किसिमं चाहिँ नोभेल कोरोना भाइरस खनेदत धइगु चाहिँ आधारय् आः थ्व कोभिड-19 धइगु हल्ला चले जुल का। महामारी जुल, आः जुइन धकाः चाहिँ हल्ला चले जुल। आः थ्व कोभिड-19 धाःसां, कोभिड-18 धाःसां, न्ह्यागु हे धाःसां, कोभिड-60 हे धाःसां चाहिँ उके चाहिँ जुइगु छु ला धाःसा कि सेखं चाइ, सेखं चाइबलय् कि न्हि सुलसुल वइ कि न्हाय् बन्द जुइ। अले उ अवस्थाय् न्हासं चाहिँ गु गन्धया चाल झीसं थुइके माःगु खः, व चाल गन्ध चाहिँ बांलाक थुइके फइ मखु। अले म्हुतुया सवाः नं स्यनी, मुसु नं वये फु। आः थ्व जुइगु न्हापां जुइगु चाहिँ सेखं चाइगु। आः थ्व गु WHO नं ला धाःगु दु नि, सार्स-कोभ-2, कोभिड-19 धइगु छु ला धाःसा सार्स-कोभ-2। सार्स धाःगु छु ला? अंग्रेजी भाषां सार्स, प्यंगः आखः, सार्स, SARS, SARS धाःगु सिभियर एक्युट रेस्पिरेटोरी सिन्ड्रोम का। सिभियर एक्युट रेस्पिरेटोरी सिन्ड्रोम धइगु चाहिँ श्वास प्रश्वासय् चाहिँ तसकं चर्को किसिमं चाहिँ लक्षण खनेदइगु अवस्था खः, उइत चाहिँ सार्स कोभ 2। प्रश्वास मार्ग धइगु छु ला, थ्व झी न्हाय्पं निसें चाहिँ झी स्वां फक्सोया चाहिँ क्वय्‌या भाग तकत चाहिँ श्वास प्रश्वास मार्ग, रेस्पिरेटरी मार्ग धकाः धाइ का, श्वास प्रश्वास मार्ग। आः सेखं जक चाइबलय् न्हासय् न्हि सुलुसुलु वइ वा न्हाय् बन्द जुइ। ब्रोंकसय् तक व चाहिँ इन्फेक्सन थ्यन ला चाहिँ मुसु वइ। अनं नं दुहां वन ला झीगु फक्सो म्वाना वइ, उकियात चाहिँ निमोनिया धाइ का। सेखं जक चाःगु छगू अवस्था, अनं दुने ब्रोंकाइटिस जुयाः मुसु वःगु अवस्था, अनं दुने चाहिँ निमोनिया जुयाः चाहिँ सासः ल्हाये थाकुगु अवस्था, थ्व स्वंगू अवस्था जुइ का। यदि झीसं उचित उपचार मयात धकाः धाःसा स्वंगू अवस्था जुइ का। झीगु सेखंया न्हू लक्षण खनेदय्‌साथं हे, सेखंया न्हू लक्षण खनेदय्‌साथं हे झीसं उचित आहार यात धकाः धाल धाःसा, उचित आहार छु यायेगु ला? सेखं धइगु शरीरय् ख्वाउँ अप्वः जुयाः प्रकट जुइगु खः। चाहे कोरोना भाइरस जुइमा, चाहे राइनो भाइरस जुइमा, चाहे इन्फ्लुएन्जा भाइरस जुइमा, शरीरय् तापक्रम गु नर्मल तापक्रम जुइमाःगु खः, व सियां कम जुल धाःसा चाहिँ व कोरोना भाइरसं, इन्फ्लुएन्जा भाइरस अवस्था जुइ का। उ अवस्था झीगु शरीरय् तापक्रम कम जुइगु छु कारणं ला धकाः धाःसा झीसं नये मज्यू चिज अप्वः नये, अप्वः चिज नयाच्वनी का। म्युकस बढे जुइ धइगु दुरुया आइटम, चिल्लो, ख्वाउँ, कचिउ, थज्याःगु अप्वः नयाच्वन धकाः धाःसा शरीरय् कफ बढे जुइ, कफ बढे जुइ, रक्त सञ्चालन कम जुयाः श्वास प्रश्वास मार्गय् रक्त सञ्चार कम जुयाः हियागु चाहिँ तापक्रम कम जू वनी का। तापक्रम कम जू अवस्था चाहिँ अले अज्याःगु भाइरसत वयाः चाहिँ अन सक्रिय जू वइ का। उ अवस्था अले लक्षण खनेदइ, लक्षण खन ला आः झीसं चाहिँ अज्याःगु झीगु चाहिँ शरीरया चाहिँ कफ कम जुइगु, पित्त बढे जुइगु, गर्मी बढे जुइगु चाहिँ किसिमं चाहिँ नयेमाल। आः थ्व नयेगु छु ला धाःसा गरम मसला नं उके तयाः नये जिल। न्हाचः गुर्जो नं धया मखु ला, गुर्जो नं तये जिल। अले नयेगु आइटम चाहिँ भचा कम यायेमाल, गर्मी बढे जुइगु आइटम भचा बढे यायेमाल, ख्वाउँ बढे जुइगु आइटम बन्द यायेमाल। थथे यात धकाः धाःसा सेखं नं ठीक जुइ, सेखं स्यनाः मुसु वइ मखु का ला। मुसु मवल ला हो, सुखा मुसु नं वइ मखु, खैप्यां वइ मुसु नं वइ मखु। उ जुल ला सेखं ठीक ढंगं उपचार यात धकाः धाःसा। आः सेखं ठीक ढंगं उपचार यायेत झी चाहिँ थन कपाः व चाहिँ थ्व छातिया भागय् चाहिँ क्वाके माः का। कपाः व छातिया भागय् क्वाके माः का। आः थ्व सुरुया लक्षणय् झीसं ल्हातं जक क्वाकूसां गाइ। ल्हातं क्वाकू मगाःसा चाहिँ झी तपुलि पुयाः क्वाःगु बाय्‌गं मफुक्क नुमनुमु धाय्‌का तये फु। अय्‌नं तयाः नं चछि भित्रय् नं क्वाःगु गानाः चाहिँ झीत चाहिँ सेखं चाःगु लने फु का। सेखं चाःगु लन ला मुसु वइ मखु। छुं जुयाः सेखं चाःगुबलय् चाहिँ ठीक ढंगं उपचार याये मफुत धकाः धाःसा, अले मुसु वइ, म्वाःमदु नल धकाः धाःसा ख्वाउँ, पाउँ, चिल्लो, कचिउ, दुरु, ला, खेँ थज्याःगु नल धकाः धाःसा चाहिँ सेखं चाःबलय् अज्याःगु नल धकाः धाःसा न्हुन थें ब्रोंकाइटिस जुइ, अले मुसुया लक्षण वइ का। उबलय् नं झीसं नये मज्यू चिज ख्वाउँ, पाउँ, चिल्लो, कचिउ, म्वाःमदु नल धकाः धाःसा, अले वसियां नं दुहां वनाः छाति चाहिँ इन्फेक्सन जुइ, फक्सय् इन्फेक्सन जुइ। उ अवस्थाय् नं झीसं म्वाःमदु नया धाःसा वया स्यनाः मनू वनी का। उकिं थ्व न्हू अवस्थाय् अथवा सुरु अवस्थाय् झीसं चाहिँ उचित आहार विहार यात धकाः धाःसा मुसु नं वइ मखु, निमोनिया नं जुइ मखु, सासः ल्हाये थाकु नं जुइ मखु, सुखा मुसु नं वइ मखु, खैप्यां मुसु नं वइ मखु, सुरु लक्षणय् हे ठीक जुइ। आः कोभिड-19 पोजिटिभ जूपिन्त नं यायेगु थ्व हे खः, राइनो भाइरस पोजिटिभ जूपिन्त नं यायेगु थ्व हे खः, इन्फ्लुएन्जा पोजिटिभ जूपिन्त नं यायेगु थ्व हे खः। तर मनूतय्‌सं थुइकाच्वना, थ्व अले थुइत चाहिँ मनूत ख्यायेगु किसिमं चाहिँ अथवा अप्वः चाहिँ त्रास फैले जुइगु किसिमं हल्ला अप्वः जूगुलिं चाहिँ थन गडबड जुयाच्वंगु खः। तथ्यांकं चाहिँ झीत क्यनाच्वंगु हे दु नि। मखु ला, संसारय् 2.5 करोड स्वयां मनू, अप्वः मनूत पोजिटिभ नेगेटिभ जुइधुंकल, छुं हे वासः मयासें पोजिटिभ नेगेटिभ जुइधुंकल। थाकुपिं धइगु चाहिँ पुलांगु रोग दुपिन्त खः। पुलांगु रोग दुपिन्त, डायबिटिज पुलांगु रोग दुपिन्त, म्हुतुया पुलांगु रोग दुपिन्त, थज्याःगु रोग दुपिनि कन्ट्रोलय् तये दुसां नं ग्यायेमाःगु अवस्था मखु। पुलांगु रोगत नं उचित आहार विहार विचार व नयेमाःगु वासः नयाः कन्ट्रोलय् तयातल धाःसा कोभिड-19 नं छुं नं याये फइ मखु। अले झी उमेर अप्वः दुपिं चाहिँ कमजोर इम्युनिटी जुइ धाःगु व छुं हदसम्म जक खः, तर उमेर अप्वः दुपिन्सं नं उचित आहार विहार विचार यानाः, अले छुं रोग, पुलांगु रोग दःसा नयेमाःगु वासः नयाः चाहिँ कन्ट्रोलय् तयातल धकाः धाल धाःसा, रोगत कन्ट्रोलय् तयातल धाल धाःसा कोभिड-19 नं छुं नं याये फइ मखु का। 101 वर्षपिं नं लंगु दु, 113 वर्षपिं नं लंगु दु, 80 वर्षपिं नं लंगु दु, फुक्कं मनूत, थ्व कोभिड-19 जुइवं फुक्कं मनूत खतम जूगु मरु। अप्वः हे मनूत लनावंगु दु, एकदम हे अब कन्ट्रोलय् तये मफुपिन्त जक लंके थाकु खः। मेगु अज्याःगु झी चाहिँ यक्व ग्यानाः सुलाः जक च्वनेमाःगु अवस्था मखु। सुलाः जक च्वनेमाःगु अवस्था मखु। झीसं चाहिँ उचित आहार विहार विचार यात धकाः धाःसा, सुरक्षित रूपं स्वास्थ्य मापदण्ड अनुसरण यानाः चाहिँ झीसं दैनिक यायेमाःगु ज्या याना वने ज्यू। हजुर। ट्राइग्लिसराइड। छम्ह स्वकुमि भाजु छगू प्रश्न छ्वयाहयादीगु दु होला। हजुर। प्यारालाइसिस लेभल क्वकायेगु उपाय छु खः थें डाक्टर साहेब धकाः। हजुर। थन हजुर, ट्राइग्लिसराइड धइगु चाहिँ झीगु हि चाहिँ दइगु दाःया छगू रूप का। दाः, चिल्लो ट्राइग्लिसराइड। ट्राइग्लिसराइड बढे जुइगु छु यानाः ला धाःसा झीसं म्हुतुं गुलि अप्वः चिल्लो नइ, उलि हे अप्वः हि चाहिँ ट्राइग्लिसराइड बढे जुइ का। म्हुतुं चाहिँ चिल्लो चाहिँ दुछ्वयेगु ज्या बन्द यात, कम यात धाःसा चाहिँ ट्राइग्लिसराइड कम जू वनी, छुं हे थाकु मजू। चिल्लो मनये माल, ला खेँ बढे जू ट्राइग्लिसराइड, 500 थ्यंगु ट्राइग्लिसराइड नं 1-2 हप्तां चाहिँ नर्मल जू वइ। छुं थाकु मजू, थ्व चाहिँ खँ जक थुइके माल का। हाकनं छम्ह स्वकुमि भाजुं, सुजन महर्जनं हाकनं छगू क्वेसन न्यनादीगु दु। कोरोना पोजिटिभ जुल कि सुनां हे थ्यू मजू, मजू ला धइगु चाहिँ मजू छाय्, मजू थें याइ धइगु चाहिँ जुल का। आः थुइत सरुवा रोग व महासरुवा रोगया रूपं झीसं प्रचार यानाच्वंगु जुल। प्रचार आः झी पत्रकार भाजु मय्जुपिन्सं नं थुकथं प्रचार यानाच्वन, सरकारं नं थुकथं प्रचार यानाच्वन, WHO नं नं थुकथं प्रचार यानाच्वन, थी हे मज्यू धइथें। थीसातं थ्व जुइगु चाहिँ समस्या मखु। थ्व समस्या धइगु छु धाःसा न्हि वा खैया फुति, न्हि फुति, खै फुति चाहिँ व उके भाइरस न्हासं दुहां वन धाःसा जक सरे जुइगु खः, थी हे मज्यू अवस्था चाहिँ मखु। तर आः थन चाहिँ आः भचा सतर्क जुयाः पाक च्वनेमाःगु चाहिँ खः, तर अपाय्सं छुवाछुत यानाः ग्यानाः च्वनेमाःगु चाहिँ अवस्था चाहिँ मखु। आः थन छगू हे लासाय् दनिपिं श्रीमान श्रीमतीत नं एक आपसय् सरे मजूगु नं तथ्यांक खने दु। छगू हे छखाय् छेँय् च्वनीपिं, छगू हे परिवारय् च्वनीपिं सदस्यतय् सुइत कोरोना पोजिटिभ जूगु दु, सुइत मजूगु नं दु धायेबलय् थ्व अपाय्सं हे ह्वार ह्वार सरे जुइगु नं मखु, सरे जुइसातं रोग लगे जुइगु नं मखु, रोग लगे जुइसातं मनू सीगु नं। तर सतर्क चाहिँ जुइमाः, सतर्क जुइमाः, स्वास्थ्य मापदण्ड पालना यानाः चाहिँ झीसं सतर्क जुइमाः। हजुर। हजुर, आः हाकनं मेम्ह झी स्वकुमि भाजुं छगू प्रश्न यानादीगु दु। पद्मा हजुर। पद्मधर तुलाधर, ज्वजलपा डाक्टर साहेब, सुभाय्, सरल तरिका थुइकादिल। कोभिड-19। हजुर, पद्मधर तुलाधरजु, आः थ्व कोभिड-19 वल कि ग्वःन्हु बाह्र यायेमाः, ग्वःन्हु बाह्र यायेमाः धइगु कोर्स चाहिँ 14 न्हु निसें 23 न्हु खः, थुकिया कोर्स। 14 न्हु निसें 23 न्हु खः, 14 न्हु निसें 23 न्हु तक चाहिँ उचित आहार विहार यानाः च्वनेमाः। उचित आहार धइगु कोभिड-19 या लक्षण खनेदत धकाः धाःसा चिल्लो, कचिउ, पाउँ, ख्वाउँ थज्याःगु चिज नये मज्यू। लाःखें दुरु धौ मनासा एकदम हे कल्याण। व नयेबलय् लंकेत थाकु, पोजिटिभ नेगेटिभ जुइत थाकु। गुलि चाहिँ सादा आहार, सादा आहार धइगु चाहिँ झी चाहिँ छब्व, झी चाहिँ जा अथवा ढेँडो अथवा मरि छब्व, छब्व चाहिँ वांगु तरकारी, छब्व चाहिँ आः झी लक्षण, छुं लक्षण दःसा चाहिँ कचिउ अज्याःगु नये मज्यू, व नं मनाः, सलाद नं मनाः नयेमाः। अय् यानाः नल धकाः धाःसा चाहिँ झीत लक्षण याकनं मदयावनी। थुकिया चाहिँ अवधि धइगु चाहिँ 14 न्हु निसें 23 न्हु तक सतर्क बांलाक झी चाहिँ उचित आहार विहार यानाच्वनेमाः। लिपा नं सदां निरोगी जुयाच्वनेत सदां उचित आहार विहार यानाच्वनेमाः। थुकिया अवधि चाहिँ 14 न्हु निसें 23 न्हु तक का, कोभिड-19 या। हजुर। आः डाक्टर साहेबं धयादिल कि आः थ्व दुरु, ला, खेँ थ्व सेखं चाइबलय् नये मज्यू धकाः धयादिल हला। हजुर, आः गय् धाःसा गुलिं गुलिं आः व डायबिटिज जूपिं आः थ्व कोरोनाया टाइमय् झीसं बल्लाक नयेमाः धकाः दुरु नं आपाः आपाः नयाच्वंगु खने दु का डाक्टर साहेब। हजुर, अय् जुल ला, अले कोरोना पोजिटिभ छुं ज्या भाइरस सरे जुल ला, वय्कःपिन्त थाकुइ का। भाइरस सरे जुइगु अवस्थाय् अज्याःगु नयाच्वन, यक्व यक्व नयाच्वन, म्वाःमदय्क नयाच्वन धाःसा थाकुइ। अले लक्षण पिहां वये धुंकाः नं व नलाय् झन हे थाकुयावनी का। जिं थ्व चाहिँ थ्व का, जिं खने दु, सामान्य सेखं चाइबलय् नं थज्याःगु नल धकाः धाःसा सेखं राइनो भाइरसपाखें सेखं चाःपिन्त नं थज्याःगु थाकुयाः राइनो भाइरसया कारणं नं मनूत सीपिं दु नि। यदि उचित आहार मयात पाउँ थज्याःगु नल धकाः म्वाः। कोरोना जुइमा, इन्फ्लुएन्जा जुइमा, राइनो जुइमा, थ्व श्वास प्रश्वासया समस्याया लक्षण खनेदय्सातं थ्व नये मज्यूगु चिज चाहिँ मनयेमाः, मनल धकाः धाःसा याकनं लनी, नल धकाः धाःसा लंकेत थाकुइ, तसकं थाकुयावनी। हजुर। हजुर। आः डाक्टर साहेब, आः झी ई आपाः मन्त हला। आः डाक्टर साहेबं झीत यक्व खँ कनादिल, यक्व खुसी जुल मखु ला। आः नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वलय् थःगु डाक्टर साहेबं अमूल्य समय बियाः आस्वां आहा थःगु स्वास्थ्य थःगु ल्हातय् धइगु मूल मन्त्र व उआविवि उचित आहार विहार विचारयात मूल साधनया रूपय् नाला कयाः खःसा जक निरोगी नेपाल साकार जुइ धइगु मन्त्र झीत न्यंकादिल। उकिया लागि छित आपालं आपालं सुभाय् बियाच्वना। कोभिड-19 सचेतना ज्याझ्वःया पाखें व नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया लाइभ ज्याझ्वःपाखें व अले झी रचना श्रेष्ठया व्यक्तिगत पाखें डाक्टर साहेबयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। अले आः हाकनं जिं छुं न्यने ल्वःमंपति जिं डाक्टर साहेबं मधासे मधाःगु खँ छगू निगू न्यनामि भाजुपिन्त, स्वकुमि भाजुपिन्त कनादिसँ। हजुर, आः थ्व थौंया कार्यक्रमया लागि नेवाः पत्रकार दबू व झी रचना श्रेष्ठजु, झी सुरजवीर बज्राचार्यजु, सकसितं चाहिँ जिगु पाखें व प्रकृति प्रेमी समूहपाखें थ्व कार्यक्रमया लागि धन्यवाद। जिं धायेमाःगु जा बेसिक मुख्य मुख्य खँत जा धाये धुन। हानं दोहोरे यानाः छु धाये धकाः धाःसा झी मनूत धइपिं आजीवन आनन्दपूर्वक निरोगी जुयाः म्वायेमाःपिं, आया आथा धयाः चाहिँ रोगत कुबिनाः दीर्घ रोगी जुयाः म्वायेमाःपिं मखु। आः थौंकन्हय् थ्व कोभिड-19 दीर्घ रोगीपिन्त जुइ, उकिं चाहिँ झी अप्वः सतर्क जुइमाः। दीर्घ रोगीपिन्त अप्वः जुइगु खः, तर दीर्घ रोगी मजुइ फु नि झी। झीसं उचित आहार विहार बिचार यात धकाः धाःसा आः दीर्घ रोग मजूपिं सुं नं दीर्घ रोगी जुइ मखु। उचित आहार विहार बिचार याना वन धकाः धाःसा दीर्घ रोगी जुइ धुंकूपिं नं, आयु बाकी दनिपिं दीर्घ रोगी जुइ धुंकूपिं नं अःपुक हे लनी। थ्व चाहिँ उचित आहार विहार बिचार चाहिँ यायेत तयार जुइमाः का। उचित आहार विहार बिचार यात धाःसा प्रेसर, वात, दम, मुटु रोग अधिकांशत चाहिँ थःगु हे ल्हातय् हये फइ का, थःगु हे कन्ट्रोलय् हये फइ का। थःगु हे कन्ट्रोलय् हये फइ धाःसा आधारभूत रूपं उइत लंके फइ का, थःगु हे ल्हातय् हये फइ का। व अप्वः जुयाः, अनियन्त्रित जुयाः झीत चाहिँ समस्या याये फइ मखु का। उकिं उचित आहार विहार बिचार सदां झीसं यायेमाः, दीर्घ रोग मदय्केत, अले दीर्घ रोग जुइ धुंकाः नं झीसं व यात धाःसा दीर्घ रोगपाखें मुक्त नं जुइ फु। आः झी आयु हे सिधःगु खःसा जक व जुइ फइ मखु। आयु भतिचा तक बाकी दतले नं दीर्घ रोगं मुक्त जुइत चाहिँ झीत छुं हे थाकु मजू। उचित आहार विहार बिचार यायेमाः। थुकिया लागि चाहिँ प्रकृति खः, दीर्घ रोग मजुइकेत, दीर्घ रोगं मुक्त जुइकेत, अले तीव्र रोग नं छुं नं मजुइकेत सहयोग यायेत झी प्रकृति प्रेमी समूह खः। प्रकृति प्रेमी समूहया मुख्य लक्ष्य उचित आहार विहार बिचार अपनय् यानाः निरोगी नेपाल सिर्जना लागि अभियान चले यायेगु खः। थुकिया लागि नेपाल सरकार नाप, फुक्क स्थानीय सरकार नाप झीसं चाहिँ सहकार्य याना वनेत्यनागु दु। थुकिया चाहिँ झी फुक्क जनता मिलेजुयाः याना वन धकाः धाःसा निरोगी नेपाल निर्माण साकार जुइ। थाकु मजू, हरेक मनुखं थःगु स्वास्थ्य जिम्मा थःम्हं काल धकाः धाःसा निरोगी नेपाल निर्माण अःपुक हे जुइ धइगु चाहिँ अनुरोध याना सकसित चाहिँ नमस्ते। हानं छकः रचनाजीत धन्यवाद लगायत नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूत नं धन्यवाद। नमस्कार। ज्वजलपा। अले नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं सकलें हनेबहःपिं भाजु मय्‌जुपिन्त जिपिं नाप च्वनाः छगू तक थ्व ज्याझ्वःया अमूल्य समय बियाः स्वयाच्वनादिल, उकिया लागि यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। अथे हे कोभिड-19 सचेतना ज्याझ्वःया कजि प्रजित शाक्य, प्राविधिक रूपं ग्वाहालि यानाच्वनादीम्ह नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया नायः सुरजवीर बज्राचार्य, दुजःपिं तेज नारायण महर्जन, मिना बज्राचार्य, अनु प्रधान, हसना लवजुयात आपालं आपालं सुभाय् बियाः ज्याझ्वः दिनाः जिपिं निम्ह आः डाक्टर उमेश श्रेष्ठ व जि रचना श्रेष्ठ थनं वनेत उजं बियादिसँ। थ्व ज्याझ्वः झीगु हे ज्याझ्वः खः। थ्व ज्याझ्वःयात माया मतिना यानाः स्वयादिसँ। शनिबार व बुधबार प्रत्येक वालय् निकः स्वयादिसँ। थुके मकाः मचाःगु सुझाव नं बियात इनाप यानाच्वना। थौं थें हे मेगु बुधबार जिपिं हाकनं 6 बजे वये। जय मांभाय्, जय नेवाः, जय नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू, कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः, जय सचेतना ज्याझ्वः, झी न्ह्याबलें थें न्ह्याका वने फयेमा, ज्वजलपा सकसितं नं, भिं बहनी।